ई बारन टेंगरा जी, काम के न काज के आ दुश्मन अनाज के। इनका के अगर केहू कह दिल टेंगे टेंगे तो ई गुस्सा के फायर हो जाला। ए लालमती कहाँ बारू हो? बाहर निकला। आ गई नी आवत आनी। ई बानी लालमती देवी, टेंगरा जी के धर्म पत्नी। एगो फुटले फुटले आ एगो के पेनिए ना। कहाँ गेले रे रउरा? कहाँ इतना जैसे मुंह मारत रही हैं? बताई तो हमरा के। तानी मंगरवा के खेते घूमे गए रहनी है। ओहो, खेत ना बारी आ रउरा दांत चियार ले बानी। मेरे से बकरी भूखे बा वहाँ के नखे लग। ठीक बा जाता नहीं चराबे। घर में कुछो नहीं खेबा, घर में तेल नहीं खेबा, घर में तो पूरा आटा खत्म हो गइल बा, घर में सब्जी नहीं खे, न दाल नहीं खे। मार मुँह झौसा के कैसे निकम्मा से शादी हो गई हमार। ए तंका खाना ले ले आबा, बड़ी जोर के भूख लागल बा। खाना खइब तहरा के अभिये खियाबा तानी हम। अरे बाप रे बा, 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 अरे बाप रे बा। औरो खइब? ना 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 ना। तो जा के बकरी चरा के लिया बा। जाता नहीं ए काका का रे का है कले बारे का बा का बाई? ए काका का हो काका ना समझता। ससुर के नाती आज पकड़ा जाता था तोरा बताती हम। अरे साला पकड़िया कहाँ चल गए? अरे साला बकरिया कहाँ चल गए रहे? रे काका का खोजत बारू हो? रे का कहतानी लगता बकरिया कहीं भाग गइल बा। अरे कहाँ गइल ना गइल खोजतानी। एक हाली भोरे से तो मोगी से पिटा के आले बानी, फिर बकरिया ना वाली लगता फिर हमरे के पीटी रे बाबा रे। इधर उधर हो ही खोजी। देखतानी का करी हो बाबू हो। झाड़ी में का बा लागत ओही में बा का बकरिया हमार। देखो तो नहीं जाए। दिनों से चाहिए। अरे साला ई का हो रहल बा रे? हम रउरा के बहुते चाहिए। हमू तोरा के बहुत चाहिए, तस बहुत प्यार करेले, बहुत दिल से प्यार करेले। कथी कही हमरा तो मिले के मौके नहीं खे मिलत। आई बड़ी संजोग से मौका मिला, एगो देना दी। ना रहे दी, माई देखी तो बारा मारी। माई जानी तब न कुछ बोली, कोई न जानी। अच्छा ठीक बा, तक आराम से करम, बारा दुखाई रहे न दी, बारा दुखाई। अरे माई पदवे को पता काट रे बाप रे बाप रे बाप। अरे साला ई का हो रहल बा रे? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। हमरे बाप रे बाप।